अरे बनवारी भैया कितना पियबा हो। कौन ऐसा गम बा के इतना पियले जतरा। अरे किननिया तड़िए सब खराब हो जाई, कोनो काम के ना रही। का कही कजरी भैया कौनो इज्जत नइखे घर में गईला पर कुकुर खानी बोला तारी संसास पतो। कौनो इज्जत नइखे कजरी भैया। का कही मन करता फांसी लगा के मर जाई कजरी भैया हो। जिंदगी में एगो तो रहली चंपा, वो चंपा छोड़ देली। उनकरे से ब्याह करे के कितना सपना देखले रहनी। माई हमार सारा सपना पर पानी फेर देहली, मटकनों से ब्याह कर देहली। वो हमार जीवन काल बना के रख ले पिया सुक्के भैया। अरे बनवारी भैया ऐसे ना बोले जला। बनवारी भैया दुख सुख तो लागले रहेला। तो हरे से कहने की चंपा से ब्याह कर तो तू अपना माई के फेर में पड़ा रहला। भोगा अब का करबा, पी पी के गम भूलावा का करबा। अरे सुखे भैया तू कब अइला हो। तू कौना गम में आइल बड़ा है जगवा। तारा का दिक्कत बा। हेजा तो हमनी के गम भुला तनी सन अपन अपन घर के। तू काहे आइल बड़ा हो। का दिक्कत भइल बा, घर में कोनो दिक्कत भइल बा का। दुख कजरी भैया दुख दुख हमरा ए जगवा लेके चली आइल कजरी भैया। तू का जाना तारा हमरा जीवन में कितना दुख बा। तू तो मजा करा तारा, तहार घर परिवार तो सही बाटे। तारा का पता बानी खट्टू आदमी का कौनो इज्जत ना होला कजरी भैया। बनवारी भैया कौनो इज्जत ना होला। जे कमाला धमाला ना ओकर मेहरारू इज्जत ना करेले। का कही तारा लो से हम का कही। तू लोग तो अपना अपना जिंदगी में मस्त बाड़ा लो। जे ना कमाला ओकरा जिंदगी में कोनो सुख नहीं खे। ना बेटा इज्जत करी, ना बेटी इज्जत करी, ना मेहरारू इज्जत करी, ना माई इज्जत करी, ना आस पड़ोस के लोग इज्जत करी। बस एगो हमनी के यह सहारा बा दारू। दारू ना रही तो हमनी के गम के तिया भुलाइल जात सुक्के भैया। सुक्के भैया के हालत का बताई तारा लोग के। सुक्के भैया सुखले बाड़न, कोनो उनका जीवन में हर हरी नहीं खे, कोनो नहीं खे। तू बतावा कजरी भैया तू ऐसा का करत तारा। तारा कौन गम पछेटले बा कजरी भैया बतावा। अरे का कही बनवारी भैया सुखे भैया बोलौली हा झूना मिले खाती बगीचा में गईनी हा बतियावे खाती। सारवा हमर देख लेला सा बस और का पोर कर दिला सा अपन बहिनिया कले। बहिनिया हमरे के कूट कूट के वही जा चार पार देली हा। ए से बड़का गम का चाही कितने दिन के बाद मिल गईनी हा वही जब मार खा गईनी हा। बतावा केहू अपना मरद के मारेला इतना जितना वो मरल से ये कोनो इज्जत नहीं खे हमरो घर में। ऐसे आ गईनी हा दारू के ठेका पर अपन गम भुलाए। लेकिन देखा तनी के जगह हमरो से ज्यादा पीरा पीरा लोग बढ़ल बवे। का कही इतना मार मरली है, इतना मार मरली है कि छाती में दर्द हो गई है। अब बताओ हमनी के छाती के दर्द दवाई से थोड़ी ठीक होई, दारू से तो ठीक होई ना। यही से आ गई पिए खाती अपन गम भुलावे खाती। हम तो जाना तानी कि हमरे मौगी हमरे के मारे ले। हम ना जानत नहीं जितना मरल लो बालो सब कोई के ही हाल बाटे। चला हम ही ठीक बानी। हम तो गलती कईनी है तो मार खईनी हवे। लेकिन हमरो से बुरा हाल तो इनकरा लोग के बाटे। का कह जाओ केकरा से अपन दुख सुनावल जाओ। सब केहू अपने में परेशान बाटे। हम तो इन्हीं है दारू के सहारा लेबे कि अपन गम भुलाएम। लेकिन देखा तनी केहू जा लोग गम भुलाए खातिर आइल बाटे। इस दुनिया में केहू सुखी नहीं खे, केहू सुखी नहीं खे।